गोस्वामी, स्नान करने जाओ। मोर कोलगेट ब्रश कहाँ है? गरम पानी के साथ ना आपका कोलगेट ब्रश तैयार है। अच्छा। हे भगवान, का मस्त वाले बाई देहस। मोला कुछु करे के जरूरतेच नी पड़े। राजा कस उठ, राजा कस खा, अउ गधा बरोबर परे रह। कइसे करथस दिन, दिन में लगा देथों बटन ला। तोर फूल सही रूप के दुनिया दीवाना हे, का चीज अस तैं आज तोला सब बताना हे। संसार के वो पार ले आए तैं जग मा, मोर जान ये दिल के तोला रानी बनाना हे। कइसे करथस स्वामी? दे ना, मैं लेगत हूँ। अरे, मैं धोहूँ ना एला। मैं धो दूँ। ते काबर टेंशन लेत हस? ते काबर देखथस? मैं बर्तन घला मांज दूँ। ले जी, मैं लेगत हूँ, दे। हे, हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम। कइसे करथस जी? दे, मैं पहनात हूँ। ये कारी कारी नैना, ये रूप गोरी गोरी। ए रोशनी, साबुन दे तो, ये कपड़ा साफ कर। ये कपड़ा साफ कर। छोड़ ना, मत दे, मैं अरे, मैं कर लूँ ना, मोर कपड़ा है। नहीं ना जी, तोर कपड़ा है, मैं जानत हूँ, मैं साफ कर दूँगी। अच्छा सुन ना, तोर से एक बात बोलना रहिस। का बात? तें ना बहुत अच्छा हस। छी जी, कइसे गोठियाथस? सब काम ल करथस, मोला कुछुच करे नी लागे। कोन जनी का जनम के कोन करम करे रहूं, भगवान मोर ऊपर मेहरबान होगे। अउ सुन ना, एक ठक बात अउ कहूं का? का बात? बुरा तो नहीं मानबे ना? अपन आदमी से कोई बुरा मानथे जी? एक ठक चुम्मा दे ना। छी जी, कइसे गोठियाथस? दे ना है। दे ना। दे ना है। दे ना। सब घर के देवारी बुता हो गे, लिपा गे, छबा गे, मुंदा गे, त हमर घर के बुता नहीं होय। कोन आ करही बुता ला, तो डौकी? यार, तुंहर काम काम के मारे ठीक से सपना घलो देखन नहीं देव तुमन ह। चल ना, तोर बर नाश्ता तैयार करके रखे हूँ, चल। नाश्ता बना के रखे? हाँ, चल, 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 जल्दी। बोला, कहाँ है नाश्ता रे? ए दे लइका टट्टी करे हे, चल जा कुला ल धो। मैं नहीं धोऊं भाई। कइसे खाए बजे में लगा दे सर, जा ना धोबे। हे, हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया, गमछा भी खुल गया मेरा, गलती ये देखिए। गमेच कन कपड़ा हे भाई, देवारी तिहार ले एक दू दिन बचे हे बे। सब्बो कपड़ा धो धो के हाथ ह पिरा गे, थक घलोक गे हूँ। मैं अच्छा करथों सबो काम बुता ला। एला धर, अउ कपड़ा मन ला 5 मिनट के अंदर दे कांच के। सब काम ला मैं करहूँ, तोर बाप के नौकर लगे हूँ। मतलब इसने कह दूँ त अच्छा नहीं लागे नहीं तोला। इसने मार दूँ त तोला अच्छा लागे? लागे बस नहीं लागे। ले ठीक है, मैं कांचत हूँ कपड़ा ला। कांच। त संगवारी हो, दिवारी त्योहार अवइया हे, त अब्बड़ अकन बर्तन रहिथे, त एकदम मांज मांज के ना घाम में करिया हो जाथे। त मोर कर एक तरीका हे, हर्रा लगिन फिटकिरी, चुटकी म मंजा जाथे। ओए, चल मांज। तरीका अच्छा हे ना, मस्त। कोन इसने माटी ल तियर ले बगरा हो रे? छापथो तेल बने नहीं छापो। पूरा जेकर पाय तेकर माटी मन ल बगरा दे। काय, का होगे? कोन माटी ल इसने बगरा हे करा? कदे माटी? ये दे पिंवरा माटी ला। हाँ, हद तो बिन बुद्धि के, माटी एक लइका के टट्टी। बाबू का पैसा दे ना। का करबे पैसा रे? फटाका लूँ। वाह, मोर कन नइ हे पैसा वैसा, जा तोर दाई ल मांगबे। नहीं दे त ठीक है, पड़ोसिन वाले टुरी ह फटाका कस दिखथे, जात हूँ उही ल फोड़ के आहूँ। साले देख रे, मैं मार मारूँ। हट। मोर लइका ल मार मुरा करस ना, ठीक नहीं होई। हाँ, तोरे लइका ताय, मइके ले धर के लाने हस। कहाँ जात हस? ये दे एती जात। एती आ। ले बैठ गया, बता रे भाई। ये बैग काकर ए? बैग मोर ए। एमे के सामान हा? अरे भाई, बैग मोर ए, त सामान भी मोर ए। अच्छा, ये समारिन कोन ए? समारिन? मैं का जानों भाई, समारिन कोन ए तेला? त ए लव लेटर में, डियर समारिन, पटेल घर के ब्यारा में गाड़ी चिपा में 5 बजे मिलबे। ए है ना, ए हा मोर पहला पहला मया के 14 नंबर के गर्लफ्रेंड के पुराना लेटर है। लिपस नहीं, का बक बक देखत हस? अब मोला नहीं आय रे लिपे उपे बा। लिपे नहीं दे दूं रच ले। का होगे? कैसे करथस गा तेहा? अरे का होगे? पहली ओती ल देख। पूरा कूलर में धूल धक्कड़ लग गे, साले खटारा में कूलर में। जब ले मोर बिहाव होय ते दिन ना मोला खटारा च खटारा सामान मिले बिहा घर ले। कूलर मिले खटारा, टीवी मिले खटारा, सोफा मिले खटारा, वो साले फ्रिज तक खटारा, यहाँ तक कि मोर बाई तक खटारा। का के? मैं तो बस इसमें तोर तारीफ करत रहूं, गल्लारा असन बाई मिले अइसे कहिके। हाँ, ते मोला भैरी होई कहात होबे। हैं, मैं सब सुने हूँ, खटारा, मैं खटारा असन दिखथों तोला। जब ले मैं तुहर घर में आ हूँ, तब ले तुहर घर कुछो नहीं रहिस हे। आ हूँ ते कूलर है, फ्रिज है, सोफा है, वो खटारा फ्रिज कहात हस, फ्रिज तहू ल मैं अपन घर ले ला हूँ। तुहर घर का रहिस हे? ओ दे खटारा असन पंखा, जेम हवा घलोक नहीं दे। अरे मोर घर में एसी लगइया रहिस, एसी, समझ गे? त लगा नहीं डरे तो, ओदे कर बकबक ले, अन माई पिला मुंह फार के देखत रही तो। देखते घला रे, फेर मोर बाप ह देसी मर गे तेकर, जाने? हाँ, एकेच ठक तो बहाना आथे तोला, अउ दूसरा बहाना त नहीं आय। ते ह जा, जा, वो कचरा सकेला तेन दे सागी में। हाँ, बने याद दिला हस गड़ी, जा न लेस देबे ते कनी। जा ना जी, हैं? जा ना। कचरा में ना पउर साल के जुन्ना फटाका रखा रहिस, मैं तोला बताए बर भुला गेंव। त अभी काबर बतात हस रे? मरन दे रते मोला त बताए रते। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे।